लागत हे। बुर्ज खलीफा में चढ़ गे हंव संगवारी हो। गांव का लड़का बड़ा ही टैलेंटेड होता है। इधर ही आंखी ल चाप देथे रे, चांटी रे। त संगवारी हो, वहाँ रहो। त हमन, अरे चुप हो ना, वहाँ वीडियो बनात हे। देख, हमन आमा टोरे बर आहन, भाई वहाँ चघ गे बेंदरा बन के, जतका के आमा नहीं फरे, ततका के हाथ भी नहीं आए यार। हजार देखबे कैसे भागी कैमरा देख के। ए, रुको ना, रुको ना, अरे वीडियो बनात हंव। अरे भाई, अरे वीडियो बनात हंव, भागत हो। सातवीं फेल। ए मन तो ऐसा भागा जाना मानो एकर पाछू में बंदूक धर के दौड़त। हैं? हाँ, तो सफेद सफेद लगाओ, चले। अच्छा। ऐसे? इति आ ना, मोर आगू में बोल ना। उ डहर जात हे शिकारी गागर पकड़े ला। माँ ला चमकात हे, माँ ह चमकात पापा ल, बेचारा ह डर के मारे बैठ गे। ब्लॉग में ब्लॉग टकरा गया। ब्लॉग में ब्लॉग टकरा गया। और नहीं, मैं कहा तो कुछ उल्टा पुल्टा बोलबे। तो भाई डहर ध्यान दो, हमार भाई यहाँ पर आमा पेड़ में चघ गया है, पता नहीं चांटी चाबेगा तो क्या करेगा। आनंद वर्मा यहाँ पर चघ चुके हैं आमा पेड़ में। देख, देख लो, डारा वारा में पाँव आराम से रखना, ठीक है, रटहा बानी होता है आमा का पेड़। ए, हाय करो, हाय करो, 10-10 दूं, हाय करो। ऐसे, ऐसे कर दो। रिश्वत लेके, रिश्वत लेके। ऐसे। ठीक है, 10-10 रुपए दे तब, 10-10 रुपए दूं क्या, तब मन हो गए। कतका घाम हे रे। इही नौटप्पा में चल दूं, तइसे लगत हे। त मैं चढ़ गे हंव आमा पेड़ में, ऐसे लगत हे बुर्ज खलीफा में चढ़ गे हंव। संगवारी हो, गांव का लड़का बड़ा ही टैलेंटेड होता है। इधर ही आंखी ल चाप देथे रे, चांटी रे। ए, वो देख, देसी जमीन में नहीं गिरना चाहिए आमा। अगर जमीन में गिरही ना आमा हा, त फूट जाही, वो चुचरे के लिंग नहीं बनही। तेकर सेती ना लुगरा में करत हे, चुचरा त अच्छा बनथे आमा ला। कैसे आनंद? सही बोले नहीं? गलत। अरे ददे, का लगा रहे हाथ गोड़ में रे? मत आओ। अरे आमा गिरत हे, बारिश होत हे आमा के। माँ पापा मन सब धरे आमा ला। अब आमा ला आप मन देख सकते हो कतका ज्यादा मात्रा में हे। आज अब पूरा पक गे संगवारी हो, पूरा पक गे हे आमा ह गा, गदगद ले गा, पूरा पक गे हे गा। हदे। आज तो आमा खाएंगे जमा कर। आप लोग लाइक और फॉलो करो, आपके घर में भेजवाएंगे हम लोग 1-1, 2-2 किलो।